डीजे मिक्स बाय अजय बाबू लाल चौक उजियारपुर के फूल के डलिया पूजा करेला माई दुआरिया। चलू ये भौजी के फूल के डलिया पूजा करेला माई दुआरिया। भौजी के फूल के डलिया पूजा करेला माई दुआरिया। चलू ये भौजी के फूल के डलिया पूजा करेला माई दुआरिया। मिक्स बाय राहुल बाबू लाल चौक उजियारपुर। मिक्स बाय राहुल बाबू लाल चौक उजियारपुर। मिलल ना खिलाई सुनाई गनवा मिलल ना खिलाई भौजी हो तोहर गोदी भर जाई। डीजे मिक्स बाय अजय बाबू लाल चौक उजियारपुर। शहर नगरिया चलू ये भौजी के फूल के डलिया पूजा करेला माई दुआरिया। चलू ये भौजी के फूल के डलिया पूजा करेला माई दुआरिया। मोबाइल नंबर 763922। म्यूजिक बाय डीजे उमेश सुखीपुर बाजार। देवी मैया पूरा करिए मुराद हो। देवी मैया पूरा करिए मुराद हो। 9 दिन भौजी सहला के बाद हो। भौजी के फूल के डलिया पूजा करेला माई दुआरिया। चलू ये भौजी के फूल के डलिया पूजा करेला माई दुआरिया। भौजी के फूल के डलिया पूजा करेला माई दुआरिया। राहुल बाबू चलू ये भौजी के फूल के डलिया डीजे मिक्स बाय अजय बाबू लाल चौक उजियारपुर। मिक्स बाय राहुल बाबू।